ग्राम पंचायत राज चकरी से रविंद्र बैठा जी मुखिया पद के प्रत्याशी बानी। यहाँ के भारी से भारी मतों से विजयी बनावे के बा और अपने क्षेत्र में विकास करावे के बा। तो ध्यान देवे के बा ये चाचा ये चाची, रविंद्र बैठा जी के ही मुखिया बनावे के बा। सुनो ये चाचा चाची ध्यान रखी है, सुनो ये चाचा चाची ध्यान रखी है, चकरी के जनता के भैया मान रखी है। नहीं केहू के झांसा में आवे के बा, नहीं केहू के झांसा में आवे के बा। ध्यान दिए काका, रविंद्र बैठा जी रौरा सबके मुखिया बानी और बहुत विकास के काम कैले बानी। तो फिर से इन्हें के जितावे के बा और अपने गांव के मुखिया बनावे के बा और ज्यादा से ज्यादा विकास करावे के बा। भइला पूरा रहल धूरा, सुनाए भाभी काम करी है, सुनाए भाभी काम करी है। गाँव गली गहली बनी हो नहली, चकरी के ऊंचाई नाम करी है। एहू बेरी काम कुछ खास करी है, गौवा में औरी विकास करी है। अब की ई नहीं के विजयी बनावे के बा, अब की ई नहीं के विजयी बनावे के बा। रविंद्र भैया के चाचा ना भुलावे के बा, रविंद्र भैया के चाचा ना भुलावे के बा। फेरुई नहीं के मुखिया बनावे के बा, फेरुई नहीं के मुखिया बनावे के बा। तो ना भूले के बा ना भुलाए के बा, और फिर से एक बार रविंद्र बैठा जी के मुखिया बनावे के बा। ग्राम पंचायत राज चकरी के विकास करावे के बा। तो भुलाए के नहीं खे रविंद्र बैठा जी के। रेस रिकॉर्डिंग स्टूडियो मैरुआ। दुख रही दूर हो भौजी जरूर हो, सोचल सपना साकार करी है, सोचल सपना साकार करी है। जनी भूलई हा सबके बतई हा,